झारखंड जोहार साथी मन, मोय कृष्णा रौरे देखत अपन YouTube channel Krishna sir GS knowledge में। साथी मन, झारखंड में जे एसएससी सीजीएल परीक्षा नागपुरी पेपर जे है, ओकर सिलेबस के अनुसार 8 गो आधुनिक कवि मन का चर्चा करे के है। ओकरे में डॉक्टर गिरधारी राम गंजू कर चर्चा हमरे करब। इकर से पहले भाग 1 में हमरे देखिए गिरधारी राम गंजू कर जन्म तिथि मन कर पढ़ाई लिखाई सब चर्चा करी। भाग 2 में अगर देखा थी या दुई भाग में इनकर जे है सारा चीज हमरे इनकर कृति यानी इनकर रचना मन के चर्चा करब। फिर भी इनकर जन्म मन कर हमरे जैसे बात करत थी तो रोरे जाना थी कि इनकर जन्म 5 दिसंबर 1949 ईस्वी में होए रहे और कहाँ होलक, तो इनकर देखत ही हमरे तो बेलवादा खुटी में होए रहे। ई कहिया मर रहे, तो 15 अप्रैल 2021 में मर रहे, जे करीब 81 बरस के उम्र में मर रहे। तो ऐसा इनकर सारा चीज के हमरे देख रही, इनकर स्कूलों मन के चर्चा हमरे करी। आज अगर हमरे बात करती स्कूल कर इनकर थोड़ा सा जाने के लिए, तो आदिम जाति सेवा मंडल विद्यालय बीरू खूटी से इनकर पहले प्राथमिक पढ़ाई लिखाई हुए रहे। आगे के पढ़ाई देखो, संत Louis middle school और उच्च विद्यालय रांची से इस पास कर रहे। संत जेवियर्स कॉलेज रांची से रोरे देखो इनके का हुए रहे, तो ई हिंदी में ऑनर्स में बीए कर रहे। फिर देखो, स्नातकोत्तर रांची यूनिवर्सिटी रांची से कर रहे हैं, कहे माने रांची विश्वविद्यालय रांची से एमए कर रहे हैं और हिंदी में कर रहे हैं। और देखो, हियाँ से ई बीएल, एलएलबी और पीएचडीओ कर रहे हैं। कानून का पढ़ाई करल बाद तो रोजी रोजगार ले का कर ले, खुटी और रांची उच्च न्यायालय में वकालतो कर रहे हैं। तो ऐसा सब चीज के हमरा देख रही। इनकर कुछ रचना मन के अगर हमरे बात करत थी तो इनकर शुरुआत रचना कर तो हमरे बहुते चर्चा करी, मुदा इकर अध्यापन के काज शुरू कहाँ से भलक, तो हमरे चर्चा कर रही। इकर शुरुआत तो परमवीर Albert Ekka memorial college Chainpur Gumla से हिंदी विभाग अध्यक्ष के रूप में शुरू कर रहे हैं और ओकर बाद रांची आला है तो हिंदी और नागपुरी में ही कोशनल कॉलेज में व्याख्याता के पद पे पढ़ात रहे कोशनल कॉलेज रांची में। ओकर बाद देखू, रीडर और अध्यक्ष के रूप में जनजातीय और क्षेत्रीय भाषा विभाग रांची कॉलेज में आके पढ़ाला है। मुदा जनजातीय क्षेत्रीय भाषा विभाग देखू रांची विश्वविद्यालय रांची में फिर हुआ पढ़ाए लागल है और हुए से 2011 में सेवानिवृत्त हुए रहे। इनकर मूल रचना मन के थोड़ा सा हमरे चर्चा कर लेती। इनकर मूल रचना मन में हमरे गिरधारी राम गोंजुकर जे देखत ही, पीटर शांति नौरंगी व्यक्तित्व एवं कृति, इनकर ऐसा रचना देख रही हमरे। फिर देखत ही कि झारखंड कर अमृत पुत्र मारंग गोम के जयपाल सिंह, फिर देखत ही हमरे महाराजा मदरा मुंडा, फिर देखत ही हमरे नेरुआ लोटा उप सांस्कृतिक अवधारणा, सब देख चुकी हमरे। फिर देखत नागपुरी के प्राचीन कवि हीरा नारायणपुरकर हीरा, नागपुरी लोक कथा संग्रह जो 2012 में छेप रहे, इसनो हमरे चर्चा माने इनकर देख चुकी। फिर देखती इनकर झारखंड के पारंपरिक कलाएं, झारखंड के लोक संगीत, झारखंड की सांस्कृतिक विरासत, ये सब जब संरचना हमरे देखी तो ये कहिया प्रकाशित हो रही है, छप रहे, तो देखो 2015 में छप रहे। फिर देखो, कोरी भेर पधरा, ये नागपुरी पद संग्रह के नागपुरी गत तरंगन देखो। तो इस सब हमरे देखी, रचना देखी। इनकर जो मूल रचना मन के आई हमरे जो बात करब, जे एकर पहिल भाग में हमरे चर्चा नहीं करी, तो उस पहिल भाग के में हमरे चीज में हिया का देखती, तो देखो, फिर चाहे फिर भेंट और दूसर गीत, इनकर का है, फिर भेंट और दूसर गीत, ये डॉक्टर रामदयाल मुंडा द्वारा लिखल या ओकर बाटे लिखल रचना है के जे कहानी काव्य संग्रह के, जेके गिरधारी राम गोजू जी नागपुरी में अनुवाद कई है। जागी जवानी चमकी बिजुरिया, पूछल जा सकेला, जागी जवानी चमकी बिजुरिया के कर लिखल रहे, तो ये लाल राम विजयनाथ सहदेव का रचित वीर रस और श्रृंगार रस कर प्रधान नागपुर गीत हके, जेकर इस संकलन और संपादन कर रहे डॉक्टर गिरधारी राम गोंजू। यहो नहीं, पझरा, पझरा का प्रकाशन नागपुरी प्रचारणी सभा बट से करल जा रहे। तो पूछल जा सकेला, पझरा का संपादन के करे तो या प्रकाशन कहाँ से हो रहे? प्रकाशन तो देखो प्रचारणी सभा रांची बट हो रहे और अनियतकालीन पत्रिका का संपादन डॉक्टर गिरधारी राम गोंजू करे रहे। यहो नहीं, नागपुरी कला संगम रांची का स्मारिका कि सह संपादन के कर रहे या संपादन के करलक, तो डॉक्टर गिरधारी राम गंजू 1982 से 87 में कर रहे हैं। यहो नहीं, इनका कुछ रचना मन के हमरे जिसे चर्चा करती, जे कोमा के रूप में हमरे देखती, सदानी नागपुरी सादरी व्याकरण, नागपुरी शब्दकोश, फिर देखू झारखंड के वाद्य यंत्र, मातृभाषा की भूमिका, ऋतु के संग मादर के संग, महाबली राधे कर बलिदान, अजवाइर कर धंधा। ये उपन्यास की रोल में से पूछल जा सकेला, अजवाइर कर धंधा के कर उपन्यास के? डॉक्टर गिरधारी राम गोंजूकर। तो देखो, ई सब कर रचना मन के ऐसन कर रचना के कर गिरधारी राम गोंजू जी कही है। इनकर मूल रचना में एगो नाटक में देखत हमरे अखड़ा निदाय गेलक, अखड़ा निदाय गेलक के नाटक है के जे झारखंड से। यहाँ पलायन कर जात है अपन काम धंधा करे के लिए या यहाँ से बेच देते, असम भूटान में चल जाना काम करे, कुआं आदमी उनके बेच देना। तो इसन पलायन करे कर चर्चा या वर्णन ही अपन नाटक में कर है। और झारखंड के लोक नीति यहाँ कर तरह तरह निकर छौ नीति मने सब पैका नीति मन कर है। देखू, इनकर वर्णन कर है झारखंड के लोक संगीत में। तो यहाँ देखू, करम रकम रकम कर इसन बहुत रोरे मने देखू, इकर गीत मने है और उसने नृत्य मने है, तो इसनो कर चर्चा कर है। यो नहीं, देखू, नागपुरी पत्रिका का संपादन यह कर रहा है। जोहार सहिया के कार्यकारी संपादक रूप में काम यह कर रहे हैं। क्या कर रही है? मैंने डॉक्टर देखो, गिरधारी राम गोंजू जी कर रहे हैं। डॉक्टर गिरधारी राम गोंजू कर पत्र पत्रिका में ढेरे सूचीबद्ध हो रहे। अब इकर सूची अगर मिलेला तो कैसन सूची में मिलेला? पत्र पत्रिका में। तो पत्र में हमरे देखा थी छोटा नागपुर प्रदेश संदेश, रांची एक्सप्रेस, आज न्यूज मैसेज, फिर झारखंड टाइम्स, ई पत्र के। पत्रिका मन में हमरे जब बात करती तो आदिवासी, नागपुरी, पजरा, डहर, शंखनाद, संवाद, कृत संकल्प, तितकी, नागपुरी कला संगम रांची कर स्मारिका, रांची कॉलेज और गोस्सनर कॉलेज पत्रिका मन। तो ऐसा पत्रिका मन निकर मिलेला। यहो नहीं, इनकर किताब जो है नहीं, काव्य कुंज और आकाशवाणी रांची से रकम रकम कर रचना मने छप रहे, प्रकाशितो हो रहे। तो रौरे देखू कि काव्य कुंज में दू ठो इनकर गीत मने है, तो कौन कौन है? रौरे देखू, कैसे आई बसंत और ना दिया बार, इसन इनकर देखू का है, काव्य कुंज में इनकर संग्रह है, लिखल है बेछपल रचना मन कर। रौर से पूछल जाला इनका बेछपल रचना मने का है, तो देखू, हिया टोंगरी और पजरा, ये पूछल जा सकेला। ये रूपक संग्रह के, नाटक संग्रह, काव्य संग्रह, निबंध संग्रह, समीक्षा संग्रह, कवि और कविता संग्रह, उपन्यास, पटकथा, पत्र शैली में ई मन सब जे रचना है निकर बिना छपल है, छपबे नहीं घरल, जेके बेछपल कहल जाला। डॉक्टर गिरधारी राम गंजू जी कर नागपुरी सांस्कृतिक गतिविधियों में दर्शन कर इनकर मूल योगदान और इनकर सांस्कृतिक योगदान कर दर्शन कर चलते इनके के मुद मुद कहल जाए तो इनके सम्मान मिले। तो देखो, 16 अक्टूबर 2003 में इनके झारखंड रत्न सम्मान मिल रहे। तो पूछल जाएगा, झारखंड रत्न सम्मान कहिया मिलक? 16 अक्टूबर 2003 में। के बट से मिलक या कौन बट से मिलक? तो लोक सेवा समिति बट से इनके मिल रहे। फिर देखो, 25 जनवरी 2004 में घासीराम सम्मान मिला। इनके घासीराम सम्मान नागपुरी कला संगम रांची बट से मिल रहे हैं। 5 सितंबर 2001 में साय शोध संस्थान दन से झारखंड में शिक्षा कर शोध काम करे के लिए इनके विशिष्ट सेवा सम्मान मिल रहे। पूछल जा सकेला, 5 सितंबर 2001 में विशिष्ट सेवा सम्मान के हाल दिला? साय शोध संस्थान दिला। इनकर का काम में दिलक? तो शिक्षा में योगदान कर चलते दिलक। 1990 में गोंजू जी के नागपुरी सांस्कृतिक सेवा संघ बटले विशिष्ट साहित्य कर्मी कर सम्मान देवल जाए रहे। जून 2005 में अखिल भारतीय भाषा साहित्य सम्मेलन बंगलोर में होला। पूछल जा सकेला, 16 जून 2005 में अखिल भारतीय सम्मेलन, देखो, साहित्य का सम्मेलन कहाँ भेलक? तो बंगलोर में होलक। हिये के साहित्य श्री कर उपाधि कर सम्मान देवल जाए रहे। के? डॉक्टर गिरधारी राम गोंजू जी के। फिर देखू, गोंजू जी के देखू, झारखंड के कला, संस्कृति, साहित्य के दर्शाए कर चलते राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू बटले इनकर मरल बादे 2022 में इनके पद्म श्री सम्मान से सम्मानित करल जाए रहे। यहो नहीं, इनकर मुझे मूल रूप से रचना बना है तो मुद नागपुरी गद कर्नाटक विद्या ऊपर बगरा लिख है। यहो नहीं, ई कवि के रूप में पदात्मक रेखा चित्र कर वर्णनो ढेरे कई है। तो इसन रचना बना है इनकर, मुद मुद ई सब रचना बना है। यहो नहीं, नागपुरी काव्य कुंज कर चर्चा करत थी, तो नागपुरी काव्य कुंज कर जब हमरे चर्चा करे तो यहाँ दुई गो रचना कर बात करत थी। कैसे आवी बसंत, यहाँ पूछत है कैसे आवी बसंत। तो इनकर कविता जे कैसे आई बसंत में डॉक्टर गिरधारी राम गोंजू मूल रूप से झारखंड में सहिया और मदद लखे, कोनो काम में जे सहिया में रहना, मदद करे ना और उकरे कर आधार पर देखिले उकर महात्मा और उकर हिया कर प्राकृतिक सुंदरता कर या सुंदरई के दर्शाई कर बहुत सुंदर रूप से वर्णन कर है। यहो नहीं, ई कविता में जंगल के उदासी का सुपट वर्णन भी देखे के मिलेला। यहाँ देखल जा सकेला कि ये देखो, झांझर बन है देख के कहल जाए पिया के देखाए लाल नहीं पिया यह ठुट के। तो यहाँ कहते कि यहाँ कुछ तो है ना के टूटा कर ओरे दिखाई के लाई नहीं, तो बंदेता ऐसन बात के सुन के कहेला तो आए गेले, लेकिन यहाँ तो बसंत नहीं पहुंचे, ऐसन वर्णन कर है। यह न कहल जाएला, बसंत के आवल जाए पिया से कहलो चल पिया बन सिंगार कर तनिक बन ठन। यहाँ कहते अपन पिया के बसंत। ए आवल जाइन जाही। अब हमरे मने हमरे का करब, अपन ई पिया के कहत है, यानी अपन पति के, अपन प्रेमी के कहत है कि अब चल बन ठन हमरे कहा जाब, बन ठिन जाब। तो ऐसन गीत मने, ऐसन रचना मन है। और देखू, ना दिया बार में, जिसे कहे ना, ना दिया बार में कर कहा है ना, पिया ना दिया बार, छुछा घरे रहे दे अंधार, झगड़ गेल सगड़ मोर, जिंदगी खेदते नजर टूटी गेल। कहत है कि पिया तो आबे नहीं घर में, घर छुछा है, चारों दना अंधार है, तो अंधारे रह दे। पिए न के तो केकर ले दिया बारल जाए? जे लके सगड़ गाड़ी झझट जाए, वह लके जिंदगियों हमर खेते का होई, झझट जाए, केहू के नजर टूट जाए उकर देखते देखते। वो आते न के पिया, तो ऐसन अंधार घर में दिया बार के का फायदा? यानी कहीं न कहीं इनकर रचना में देखो, लालित्य और बहुत दर्द कर एहसास है। ऐसन गिरधारी राम गोंजू जी रहे, जे अपन रचना में बहुत ही आदमी के मधुर स्वभाव, यानी मधुर रूप डाल देते रहे, ऐसन रचना कर रहे। तो ये देखो, गिरधारी राम गोंजू जी का और कर सामने उपलब्ध रचना मन। इके बार बार देखू, देखल बाद इके कमेंट करू, शेयर करू, लाइक करू। के कमेंट के शेयर करब तो रोहो मन के दूसर दूसर आदमी मन की ये सब मिलते रही। सब्सक्राइब करब तो यो बार बार सब्सक्राइब करे के कोशिश करू और कोशिशे नहीं करू, सब्सक्राइब करिए देव, तो रोर मन के का हो, ऐसन मुद रचना मन रोर तक मिलते रही। झारखंडी जोहार।